का करतानी ए मौसा? बकरी चरावतानी ए चोखा। बे हमर चोखा नाम ह थोर, हमर नाम ह बोका। ई कहिया से नाम हो गइल बोका? हम तो जानत रही कि तहार नाम ह चोखा। ना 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 हमर बोके नाम हवे ए मौसा। ए जंगल में रह का करतानी अकेले बैठ के? अरे हम जंगल में बकरी चरावतानी। बकरी? हाँ। ए महाराज बकरी चरावे के उमर बढ़वे, घरे राम राम करे के उमर बताओ। आ ना चराई तो है भोजनवा आफत क दी हसल लइकवा फैकवा। अरे जंगल में बकरिया कहाँ लकनी लौकत है सगल बगल। केना हो ऐसा बोलाई का आ आ आ आ आ। अब घरे रह राम राम करी, बकरी मत चराई ए मौसा। ना चराई तो भोजनवा के दी। ठीक कहतानी रे मामा। खुश रहा खुश रहा खुश रहा ए भगिना। काहे कहत ए भाई? बड़ी दर्द बा। दर्द बा? हाँ बड़ी दर्द बा हो। ठीक है कहता तू हो। क्या दर्द बा? कहे के मतलब कि दोनों जना बात करते रहे से सुन के हमें आ गई नहीं हम फाजुल ना बोलम ना तो मार पिटाई लगम नु। ए मामा के मौसा के बकरी भुलाइल बिया। कांकड़ चून चूनी महला बनावनी, लोगवा कहेला घर मेरा ए राम। लोगवा कहेला घर मेरा ए राम। ना घर तेरा ना घर मेरा, चिड़ई बसेड़ा घर ले लिए राम। आ मामा के डाढ़िया बोले ले कोई लिया, कि बनवा में बोले बन मोर ए राम। आ मामा के डाढ़िया, मामा के डाढ़िया बोले ले को